सर्गींच्या बापा शेगुणाचे आणि पवित्रपणाचे आदर्श जावन ह्या डिजिटल युगांत कार्लो आकोतिसाक आमकां दिलोय. येवकरिस्ततें भक्त घरजेवंतातें मोग आणि आधुनिक माध्यमां मुखांत्र सुवार्ता परगटणेक प्रेरक जावन युवा जनांक कार्लो आकोतिसाक दिल्ले पासत आमी तुका अर्गां पाठयता. सांग कार्लो आकोतीस जेजूच्या इश्टा आणि घरजेवंताच्या सेवका दैवीक कृपेच्या सिंहासना उजीर आमचे बसत विनंती कर. येवकरिस्तांत जेजूचे नीज हजरपण वळखूंक आमकां दिल्ली देणी सेवेक समर्पूंक डिजिटल माध्यमां जानवायेन आनी मोगान वापरूंक आमकां तूं शिकय. तुचे बरी आमी जण एकली येवकरिस्त आमच्या सर्गींचो राज रस्तो म्हूण मानून जेजूच्या साळावळेंत निरंतर रावतेल्या सुवार्ते खातीर माध्यमां वापरूंक आनी सगळ्यांक क्रिस्ताचे साक्षी जावंक प्रेरण आमकां कर. तुचे विनवणे काल आमी मागता.